एक आध कन देख ले रहू, ऑर्डर वार्डर दिलाहू। ओ हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। जय श्री राम। तो अभी अपन मन ह निकल गए हन चंगोरी ले अंजोरा के लिए। प्रस्थान। काबर निकले हन, काबर कि हमर आज तो नहीं कह सकों, अभी बहुत दिन से अप्लाई करे रहे हों गूगल पिन बर। चलो अपन देखतन पिन मिलथे कि नहीं मिले ते गूगल एडसेंस के पिन, जो कि बहुत इम्पोर्टेंट है। काबर अतना दिन के मेहनत हमर वही पिन में छुपे है। जो भी पैसा कौड़ी मिलही अपन मन थोड़ा से प्रोग्रेस करबो, कैमरा वैमरा लेबो, डीएसएलआर, तो आप मन ला दिखाबो एक से एक नजारा फिर। तो अभी पोस्ट ऑफिस जातेच हन, अपन मन पहुँचनेच वाला हन। और जो है सामने पोस्ट ऑफिस जो 11 बजे खुलथे कथे, अभी खुले नहीं है। चलो गाइस, अंजोरा से निकल गए ना, आज बहुत खुशी के दिन है, काबर अपन गूगल एडसेंस पिन आ गए है। तो ओला घर में देखबो, पिन ला खोलबो, ओपन करबो। तो चलो अभी पहुंच गए अपन मन घर और पिन भी आ गए है। तो बबा ल दिखाथन का रिएक्शन रथे, वो का कथे, तेला देखथन। ए ले, मोर 6 महीना के कमाई। कतका कर लीजिए? का है? वो पिन है, पिन जनरेट करबो अभी यूट्यूब में। हैं? एडसेंस पिन है, पिन जनरेट करबो मैं। कौन, कौन? हैं? कौन, कौन? 1 लाख के आए हे चेक। क्या? देख ना, लिखाए भी दे। नहीं जानूं। हैं? ये दे, ये दे, दे। पढ़े रहते तो पढ़ नहीं जाते होगा। ये बोल दे का, पैसा बोल के, ये बाबा कहीं को खाबे के लिए देते या कहीं झाट नहीं देना है। ना बाप दे, ना बेटा दे। हाँ। तो तोर का पैसा वाला आदमी भैया, 600-600 रुपया पेंशन पात हस, अउ का चाहिए भैया? आए महीना में 100 रुपया सिरात होही तोर। 100 दे, दे, दे तो का, वहाँ जान 7-8 महीना कोचे रुके है। और लही तब तो पेंशन नहीं है, मत चल, चल, गाड़ी निकालो का, चलबो फिर अंजोरा आज। चल, मैं उधर की सब मुहाटी बैठे हूँ, लाग दे जा, चल। जा, बैंक ला ही नीचे धर के ला लेथन ना सीधा तो। पैसा देना। का बर? कहो, कहो। चल, आज दिल खुश हो गए तोर से। अब मैं पैसा निकाला। चल, पर्स में जितना पैसा है निकाल ले। के रुपया है निकाल ले, के रुपया चाहिए तोला? हैं? के रुपया चाहिए बता? ये दे तो ले। देख बे, हमार बबा के ईमानदारी आप मन देखो, के रुपया चाहिए ओला। देख, मात्र 10 रुपया निकालत हे, ऐसे आदमी होना चाहिए। त दूसरे लूटना नहीं चाहिए, किसे बबा? बड़ा कन धरे हो। तो चलो, अभी अपन मन कर रहे हैं ओपन इला एडसेंस वाला पिन ला, और जो कि पिन कुछ इस प्रकार से आथे, आप मन देख सकते हो। कुछ इस प्रकार से बने हुए रथे ओहा। तो ओला अपन मन लिंक कर रहे हैं, वेरीफाई कर रहे हैं। अब चलथन, फिर बोरिया बिस्तर समेटथन और मिलथन थोड़ा देर बाद। तुमन कैसे करथो बे? ते कैसे रोवत रे? गाँव नहीं लेगे होता रे। चुप हो गए पूरा। मम्मी के हूँ। हाँ, का के? मम्मी पढ़ा लेबे। हाँ। ऐसे की के? त का कइसे? लेबू कइसे? हाँ, अउ पढ़बे बढ़िया से, ठीक है? हाँ, धर के आबे, मैं सिखाऊँ, ठीक है यार गुल्लू लाल? ते पढ़बे नहीं? हाँ। नान जा में अभी मैं हाँ बड़े हूँ। हाँ, कतक बड़ हते हैं। चल, 1 2 3 सुना रे गुल्लू। अबे कुकरी मिलही आज, 1 2 3 सुनाबे ते। हाँ। 1 2। 3 4 5। 2 4 2। हाँ। चल, अनार आम ला सुना मोला। अनार के आ, इमली की, खरगोश के खा, डमरू का डा, गद्दो के दा। हैं? ढक्कन के ढा। का सब दो के दा कर दे। ले महिल देख आबे, चल, चल धरे ला। उठा बढ़िया से। हाँ, अच्छा से उठा, इससे। हाँ, चल देखा। जल्दी जा, जल्दी। नहीं कमाए। हाँ, जल्दी दे ओला। हाँ, पैसा ला। दे। हाँ, चल खउच खा ले जाबो का रे कल्लू लाल? कइसे? आगे सबके सब चल चल कहिके। कोई नहीं मिले पैसा। अभी हो गे शाम के बेरा अउ गाय मन के आए के बेरा हो गे। हमर बछरू हमर साथ में हे, तो ये ह देखत अपन दाई ला, अउ मैं ह देखत हों एकर दाई ला बांधे बर। ते पीबे त नहीं पियस हो? नहीं पियस ना रे। देखबे एकर आदत ला। अभी आप मन ला दिखाहूँ एकर आदत कइसे हे। गाय आए के बाद भी ये अपन महतारी कर नहीं जाए अउ पिए नहीं। हेलो गाइस, कान हिला के हेलो कर दे। देख, हेलो गाइस। ये तिरछी नजर से देखते हुए, ये, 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 ये। चलो, अपन गाय मन ह तो आ गे हे। अभी मन ही अउ कोठना में भीड़ही। जा तहूँ जा, जा अपन दाई कर जा, है ना? अब कइसे नहीं जात हस? तो ये कोठना में पहुँचने वाला है, पहुँच गए। आज सादा पानी है तो सब सूंघ सूंघ के जाने वाला है। तो ये देख सकते हो, दोनों कोई अपन महतारी बीच में खुसर गए, फिर भी दूध ल नहीं पियत हे। इतना अपन संस्कारी है हमर बछरू ह। अब घूम घूम के पता नहीं कहाँ जाही, ते भी देख सकते हो, ते कोंटा में खड़े हो गए हे। चलो गाइस, गाय वाय बांध के आ गए हैं और अभी चाय बनात हन, फिलहाल चाय पीबो, फिर भिड़बो अपन मन ड्राइंग करे बर, जो कि अभी कमीशन वर्क बनाना है मोला A1 size के। तो देखो कौन से वर्क बनत हे, आप मन ला दिखाबो। तो आज है हमर चाय के साथ में नड्डा वड्डा है, छोटे नड्डा है, आज बड़े नड्डा है, लेकिन अपन मन छोटे ल खाबो, काबर बड़े वाला खा रहे हैं। चाय अपन तैयार हो गए, चला भी गए, छन्नी निकाल। अब पीथन एला बैठ के, फिर निकलथन ओडहन बर। चलो गाइस, अभी चाय वाय पी के तो आ गए हैं। अभी थोड़ा बहुत एडिट करत रहे हों एक ठो फोटो ला, जेला बनाना है मोला, और अपन सीट है वो भी तैयार है, तो पेंसिल भी तैयार है, आउटलाइन देथन, कार्य चालू करथन। काबर एमे करीबन लग जी 10 से 15 दिन लगही, काबर चार फेस है ओमे, तेकर वजह से काबर सबो फेस ल मिलाना बहुत दिक्कत है। आउटे लाइन ह पता नहीं के दिन लग जी, तो चलो स्टार्ट करथन, जैसे भी है, जितना भी समय लगही दे बर तैयार हन, लेकिन फोटो ला अच्छा बनाबो, स्केच ला अच्छा करबो, ताकि आप मन ला भी पसंद आए। रात कन देख ले रहू, ऑर्डर वार्डर दिलाहू। तो चलो गाइस, बैठे बैठे 9 बज गए हैं और ड्राइंग भी अभी तक मोर आउटलाइन जो है एक झन के कंप्लीट हो गए, जो देख सकते हो कुछ इस प्रकार से लगत है। तो एला अभी आगे ला बनाए के पहली अपन मन ब्लॉग ला खत्म करथन, काबर एडिटिंग करे लगही और समय नहीं है मोर पास। तो मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो आप ला ये ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके जाहू और कमेंट करे भुलाहू झन। तो thank you for watching. जय श्री राम।